बिलासपुर सरकंडा थाना खमतराई निवासी तरुण मानिकपुरी संग चार अउ साथी मन मिल के 20 मई 2008 के रंजन बोले के जमीन ल 5,24,000 म खरीदिस, जेमा इमन के कब्जा रहिस अउ परिवार समेत निवास करत रहिस। पीड़ित मन बताइन के कुछ दिन ले समीर उल्लाह मसानगंज बिलासपुर निवासी अउ गणेश वर्मा, तुलसीबाई भार्गव अउ 8 से 10 लोगन वो निवास स्थान म पहुंच के गंदा गंदा गाली अउ जान से मारे के धमकी देवत मकान खाली करे ल कहत हे। जेकर बाद पीड़ित परिवार सरकंडा थाना पहुंच के लिखित शिकायत करिस अउ मामला ल लेके एसपी ऑफिस म भी शिकायत करे पहुंचिस। पीड़ित परिवार के ये भी कहना हे कि पुलिस ल कई बार सूचना भी दिए गए हे, लेकिन कोनो कार्रवाई नहीं करे जाए। अब देखे वाला बात होही कि एसपी ले मामला के शिकायत के बाद अब का कुछ कार्रवाई प्रशासन के द्वारा करे जाही। बाउंड्री करवाथन अपन सुरक्षा के लिए। आए दिन गुंडा आथे, 10 झन, 20 झन आथे लेके, अउ उल्टा हमका धमकी देथे। एक लड़का देख, ओतना झन रेजा कुली लगे, तभो ले रोक लिस। अब का के सरकंडा थाना में रिपोर्ट करे हन, कोई कार्रवाई करत नहीं है। अब हमर जान चले जाही, त फिर सरकार हमर डहर ध्यान दी, अब पुलिस वाला ध्यान दी। कतेक डर लगथे आप? अतका डर हे कि हमर बीपी बढ़, हमर हाथ गोड़ कांपत हे भाई। मर जबो तब हमला अच्छा लगही। हाँ, हाँ, सब ला अच्छा लगही। पुलिस वाला मन का कहना चाहत हा? का कहना, कड़ी से कड़ी कार्रवाई करे भाई। मैं अकेली रहिथंव, मेरा चार झन के जमीन हे, कोई नहीं रहा, अकेला मैं रहिथंव। 2008 से कब्जा में हन, अउ तरुण दीदी रथे, मतलब सब कोई हन वहाँ सहमत। और क्या है कि अभी बाउंड्री वॉल कर रहे हैं हम लोग, और रात में 10-11 जने आते हैं, गुंडागर्दी करते हैं। अभी एक वो बाउंड्री वॉल करवा रहे हैं, तो गाली गलौज कर रहे हैं गणेश वर्मा आकर, और हाथ पैर तोड़ दूंगा अगर गाली गलौज, तुम देख लूंगा रास्ता में से, वो लोग गाली गलौज कर रहे हैं सर। और हमारे मिस्त्री लोग बैठे हैं वहाँ, और अभी हम एसपी के यहाँ रहे तो एसपी तो अभी है नहीं है सर। पुलिस वाला का कार्रवाई करथे? पुलिस वाला तो अभी कुछ नहीं किया सर। परसों 28 तारीख की रिपोर्ट किए हैं, कल भी किए गए थे। पुलिस वाले कुछ नहीं, 112 आया तो थाना आकर बोल दिया, चला गया सर ये लोग।